किसी रोज तुमसे मुलाकात होगी। ঘরে মনে করছে স্কুল ছুটির দিন দিল মাথা খারাপ গর্ব কিন্তু বেড়ে গেল। স্কুল যদি যাচ্ছি তো মাল পঠাইছি আজকে একটু কাজে হ্যাঁ করবি কি দেবে কি করিব খেল আর কি করবি শাড়ি বেটেল কর শাড়ি হ্যাঁ চলো আমি ফার্স্ট বল बोल रहा है हलवा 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 वाह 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 हलवा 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 वाह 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 इसका नाम है कलवा अवन जिले गला पास बेरेंगलो अवन जिले गला पास बेरेंगलो हमारे बेटा दूर चिल्ला बेरेंगलो वाह वाह ई चांद चले गलो सूरज जगलो वाह वाह चांद चले गलो सूरज जगलो वाह वाह আমার কাকু বিয়া হয়ে গেল वाह वाह